जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। तो एम इन्ना नगड़ा पद्दा नू सरना झंडा गड़आ लगदम। और सरना झंडा गड़ते, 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 गड़ते इन्ना नम्है धरम गही नलख बहुत तेज से मना लगी रई। तो इन्ना नगड़ा पद्दा ता भाईस तंग्है एड़पा नू इन्ना सरना झंडा गड़तालदस। तो एकासे आस गही सोच मंजा, एकासे विचार रहचा, सरना झंडा गा पहले से रहचा, लेकिन सरना झंडा खतरा केरा, तो अदिन फिर नया से और असन फिर नन्तालदम ताकि आ झंडा रओ। तो निंग्है एकासे सोच मंजा फिर इन्ना झंडा गड़तालदर? मतलब चाला आयो और बढ़िया से पूजा सेवा मनो बा। पूजा सेवा मनो बा। तो जरूर से जरूर निमा ही इस तरह से ज्यादा सोचा विचार नन्ना की जरूरत मल्ला। नीम हूँ अपना अपना एड़पा गुट्ठी नू, परिवार की मझी नू जल्दी से जल्दी सरना झंडा अपना एड़पन गड़ता। और एन इस नगड़ा पद्दा ती ओन्टा संदेश चिआ बेद्दोन का इन्ना नमा गे ई जो गमछा रई इदिन सरना गमछा बअर की संबोधित ननोत। नम्है बहिन गर जो साड़ी अत्तनर अदिन सरना साड़ी बओत। तब नम्है हुरमी तरा सरना आयो गही जो ऊर्जा रई, सरना आयो गही जो संदेश रई, आ संदेश नू नाम होरमत गही मनोभाव, मनोविचार, धर्म गही राह तरा कालो। ते एम अक्कुन झंडा गड़ना ती पहले अनादि प्रार्थना ननोम, प्रार्थना नंजका के बाद नू धरती गही पूजा मनो, फिर दौले से, अच्छा से, बढ़िया से एम प्रवचन नन्ते हुए सरना झंडा गड़ओम। तो एकासे मनो अदिन पूरा का पूरा एन वीडियो साथ साथ नू नीम हूँ सिखरके और अपन अपन एड़पन ती ननके। अक्कुन जस्ट इन्नम छत्तीसगढ़ सरगुजा डिस्ट्रिक्ट नू असन हूँ एन इस्ती के लिए मोबाइल के माध्यम से आर गे एड़पन हूँ झंडा गड़े नन्तालकदन। तो अदिन हूँ एन वीडियो सजोन। तो दगे होरमत अक्कुन बरना रमेश गही एड़पा नू अक्कुन सरना झंडा गड़तालदस। और पुराना झंडा रई आद एसरा केरा, तो असन फिर ननर की पुराना और नया दोनों गड़ार की नाम ओन्टा दव जिया और भाव से ईस गही एड़पा नू चाला आयो गही, धर्मेस गही और पुरखर गही हमेशा कृपा रओ। तो माने जियन ती नाम सरना आयोन महसूस ननोत कि सचमुच एंग्है भितरे, एंग्है हाव भाव नू, एंग्है विचार नू, एंग्है कत्था नू, एंग्है रहन सहन नू, हुरमी चीज नू एंग्है चाला आयो रई। तो इन्ना एड़पा, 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 चाली, चाली नू, हुरमी अड्डा नू इन्ना सरना आयो झंडा के रूप नू प्रकट मनर की एदा लगी रई। आ शक्ति नू विश्वास ननर की इन्ना नाम झंडा गाड़े नन्ते हुए अदि गही जो महत्ता प्राकृतिक सरना आयो गही जो कृपा रई आद हमेशा बना रओ और एड़पा नू सुख, शांति, प्रेम और अच्छाई रअने का। तो दगे होरमत धरती आयोन प्रणाम ननोत, अदि के बाद नू नाम अनादि प्रार्थना सुन ननोत। दगे शांत मला कना और ख़ेक्खन जोड़ा और अपन जो तन रई, मन रई, विचार रई, भाव रई, पूरा समर्पित भाव से नाम अक्कुन अनादि प्रार्थना गही ओन्टा ओन्टा शब्द गही जो विशालता रई, महानता रई, अदिन भितरे सजोत और अत्रते जो सारोत और आ सारचकन ती जो ऊर्जा ख़क्खरो या सारचकन ती जो बानी के माध्यम से जो कत्था उरखो, आ कत्था एड़पा नू मैन उराँव और बरना उराँवस गही एड़पा नू चाला आयो गही ऊर्जा कुद्दना चाहिए हमेशा और झंडा ती एख़ मन्ना चाहिए। तो दगे जय सरना। जय सरना। जय धर्म। हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम, निंग्है माया अक्कय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतु, ए मनवारिन सिरजन ननर की पोसआ, परदआ लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना बरना राइस गही एड़पा नू और मैनो, मैनो, उराँव गही, उराँव गही, एड़पा, एड़पा, चाली नू, चाली नू, झंडा, झंडा, गड़आ, गड़आ, लगदम। लगदम। हे सत धर्मे, हे सत धर्मे, ईर गही, ईर गही, एड़पा नू, एड़पा नू, हमेशा, हमेशा, झंडन ती, झंडन ती, डंडन ती, डंडन ती, शक्ति, शक्ति, चिके, चिके, और, और, ईर, ईर, पति, पति, पत्नी नू, पत्नी नू, प्रेम से, प्रेम से, मेल मिलाप से, मेल मिलाप से, दव से, दव से, ख़द्दर, ख़द्दर, बचगीर, बचगीर, जितना भी, जितना भी, परिवार ता, परिवार ता, आलर, आलर, रअनर, रअनर, होरमर, होरमर, मेल मिलाप, मेल मिलाप, दव से, दव से, एक दूसरे रिन, एक दूसरे रिन, इज्जत, इज्जत, नन्ते हुए, नन्ते हुए, शांति से, शांति से, प्रेम से, प्रेम से, एड़पा नू, एड़पा नू, रओर, रओर, अन्ने, अन्ने, ईर मइय्याँ, ईर मइय्याँ, हमेशा, हमेशा, किरपा, किरपा, ननके, ननके, एम, एम, अक्कुन, अक्कुन, निंग्है, निंग्है, नामे ती, नामे ती, प्रार्थना, प्रार्थना, नंजकम, नंजकम, और, और, प्रवचन, प्रवचन, ननर की, ननर की, निंगन, निंगन, गोहरारा, गोहरारा, लगदम, लगदम, कि, कि, ईर, ईर, जे, जे, सोचआर की, सोचआर की, निंग्है, निंग्है, शक्ति, शक्ति, सरना, सरना, झंडन, झंडन, एड़पा नू, एड़पा नू, स्थापित, स्थापित, नना, नना, लगनर, लगनर, ईर, ईर, जे, जे, सोचओर, सोचओर, अदिन, अदिन, पूरा, पूरा, ननके, ननके, हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है, एम्है, विचारन, विचारन, सोचन, सोचन, पवित्र, पवित्र, ननके, ननके, और, और, एम, एम, मैनो, मैनो, उराँव, उराँव, बरना, बरना, उराँव, उराँव, ईर गही, ईर गही, मन, मन, विचार, विचार, सत्रा, सत्रा, पवित्रता, पवित्रता, रओ, रओ, अन्ने, अन्ने, किरपा, किरपा, ननके, ननके, हे सत धर्मे, हे सत धर्मे, एम नदाम, एम नदाम, आल ख़द्दम गही, आल ख़द्दम गही, बिनतिन मेना, बिनतिन मेना, एम मइय्याँ, एम मइय्याँ, एख़ मना, एख़ मना, सहाय मना। सहाय मना। जय श्री।